वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मलगरी सवाल कड़ दे द हमजा वसली और कतई बारा की जो वजह तस्मिया सरद तफसील न जिक्र के गुलाबा जवाब दा दे चे हमजा वसली द पारा खो द सर्फ किताबुनो त रुजू ब कौल पकारवी मुख्तसरन बमुंग जिक्र को तफसील द पारा इल्म सिगा इरशाद सर्फ कानून चा मीज़ान सर्फ सर्फ मीर दारन खुसूसन मराहुल अरवाह वगैरह किताबुना उगूर आगे के बतफसील व इख्तिसारन बदुम रवायो। हमजा वसली अगा हमजा तवई चकम हमजा प दर्ज द कलाम के गुर्जीगी दो कलमे यो बल सर योजे के और दागा दो कलमो द योजे के दो द वजना हमजा उगुरजे दो नो च हमजा उगुरजे दा हमजा हमजा वसली दे जका दो कलमे योजे के दो तपरे खो दे वसल उशुद दो कलमो द आगे प वजबान दे हमजा उगुरजे दो नो च कला वसल उशो तवस्सुल लिसान इंद नुतक द दे द वजना वर्तवई हमजा वसली या वत वसली द दे द वजनवई कि द गुरजेदो द वजना द हज़फ के दो द वजना द यवे कलमे द बल सरा इत्तिसाल रागे द इत्तिसाल द वजना दे तवई हमजा वसली। हमजा कतई दे तवई चे त दो कलमे योजे के खुमंस के दा से हमजा राशि चे आगा गुरजीगी ना नो आ कलमे हम योजे निशी नो दो कलमे द योबल द योजे के दो ना मन अकड़े सोकदा से ताबीर की छे प दर्ज कलाम के गुर्जीगी ना परवान कलाम के गुर्जीगी ना देता हमजा कतई वई वली चे द आदम हज़फ द वजना यदि न हज़फ के दो द वजना द दो कलमे योबल ता द योजे के दो ना मन अकड़े और क़त्अ रावस्ता द दे क़त्अ द वजना द तवई हमजाई क़त्ई दा खु तारीफुना मा वजह तस्मीशु तफसील पके दादे मुख्तसर कि हमजा वसली पर दो किस्म बात दे यो तवई हमजा वसली समाई बल तवई हमजा वसली क़ियासी। समाई तालिबान दे तवई सेमाई लक मसला द सेमा मौता खुदा सेमा लफ्ज़ ठीक न दे बिना बर लुगत सेमा आ मजलिस द कवाले के इस्तेमालीगी दादे समाई नो समाई दे तवई चमुंग द अरबो ना औरेदली स खास क़ैदा वर्लनी मुकर्रर हुक्म द दे दाई च पदे नूर नशी क़ियास कोले काफिया च कल तालिबान वई नोगी दा से वई च द मस्तर बा हस्तर औरसी वी अल मस्तर हुवा मिन सुलासी अल मुजर्रद समाउन व मिन गैरिही क़ियासुन यानी द सुलासी मुजर्रदो मसादिर च दी विदा समाई दी नूर पे न क़ियास कीगी न दे पबल चा क़ियास कीगी। बहरहाल हमजा वसली पर दो किस्म दे यो तवई हमजा वसली समाई बल तवई हमजा वसली क़ियासी। हमजा वसली समाई दा लस अस्मा दी अक्सर मुलानो तालिबानो तदा मालूम वीना नो खदा द च दा याद कड़ीशी दूलस अस्मा दी दूलस अस्मा नुमुना दासी दी इसमुना च अल तके हमजा वसली राजी और अगर समाई यानी क़ियास और क़ैदी लपके दखल नवी हमजा पर दर्ज द कलाम के द दो कलमो द योजे के दो पवख के हज़फ शी उगुरजीगी और दो कलमे योजे शी खुद स क़ैदे पर बिनाना बल्कि द समा द वजना आगे की यो दे लफ्ज़ इब्नुन लका इब्नुन के चकम हमजा दे देते हुए हमजा वसली संग वसली दे चिकला यो दा इब्नुन बली कलमे सर ताड़ी मख के लफ्ज़ रोड़े दा हमजा बगुरजीगी लका इब्नु ज़ैदिन यो टेके दे खो चिकला त द इब्नुन न मख क्यूली के अम्र इब्नु ज़ैद शुई नो बिया अमर इब्न ज़ैद खलक नवी बिया अम्र इब्नु ज़ैद हुई आगा हमजा ते ना उगुरजेद जका देता हमजा वसली वई नो दूलस अस्मा दासरी च अलता हमजा वसली समाई दे आगे ना नंबर 1 इब्नुन नंबर 2 इब्नतुन नंबर 3 इब्नमुन नंबर 4 इस्मुन नंबर 5 इस्तुन नंबर 6 इस्नानी नंबर 7 इस्नतानी नंबर 8 इम्राउन नंबर 9 इम्राअतुन नंबर 10 इम्राअतानी नंबर 11 इम्राआनी अयमनुल्लाह दा दूलस नुमुन दी दूलस अस्मा दी च दिल तकी हमजा वसलीवी खो समाई दे द सक़ैदे मुवाफिक न दे बस द अरबो न मुंग दगा से औरेदले दे समा मतलब दावी च अटके द अरबो न दगा से औरेदली शी खपल अकल औ बल सिस बिनश क़ियास कोले और क़ियासी आ गई चमुंग द अरबो न औरेदली
نو دا هو حمزه وصلی سماعی شو چې په 12 اسماو کې دی. بل دی حمزه وصلی قیاسی، دا په 13 ځایونو کې راځي. د ثلاثي مجرد چې څومره د بابونه دي، نو د ثلاثي مجرد د ټولو بابونو په امر کې چې کم حمزه وي، دغه حمزه چې وي دې ته وي حمزه وصلی قیاسی. دارنګ په لام تعریف کې، په لام تعریف کې چې کوم حمزه راشي لکه رجل نکره دی، په الرجل الف لام سره دا معرفه شو، دې ته وي الف لام تعریف، د معرفې دپاره راغی. دا الف لام تعریف چې کوم وي دا هم په درج د کلام کې، یعنی د دوو کلمو د یو ځای کېدو په ټایم کې غورځېږي، دې ته وي حمزه وصلی قیاسی. لکه یا ایها الرجل، اوس هر رجل شو نو بس حمزه وغورځېدو. نمبر 3 دے میم تعریف، لکه حدیث کې چې راځي لیس من انبر الصیام فی ام سفر، نو داغه دی کې اگر چې اعراب او عبارت مختلف شتا، خدا خلق داسې بیا وی چې لیس من البر الصیام فی السفر، دی ته وی میم تعریف. بل نمبر 3 د ماضی په مصدر کې، فعل ماضی دا د په مصدر کې چې کوم حمزه راشي دا حمزه چې وي نو دا حمزه وصلی قیاسی وي. دارنګ د 9 بابونه داسې دي چې د هغې په امر کې حمزه وصلی راځي، حمزه قطعي نه وي، او د دغې 9 بابونو په امر کې دا حمزه وصلی راتلل دا قیاسی وي. هغه 9 بابونه دا دي: نمبر 1 انصرفه، باب انصراف، انفعال، باب افتعال، اکتسبه، دارنگی استخرجا، اجلوزا، شوشبا، احمرا، احمارا، احرنجما، اقشعرا. د دې 9 بابونو چې کم امر راځي، د امر په صيغه کې چې کم حمزه راځي دغه حمزه ته وایي حمزه وصلی قیاسی. نو دا 10 مقاماتو کې دا قیاسی شو، او په دغه 12 مقاماتو کې دا حمزه سماعی شو. نو دا 30 او 12 42 ځایونه داسې شو چې دې کې غالبا حمزه قطعي راځي، وصلی راځي، کله سماعي او کله قیاسی. بل نمبر 2 حمزه دی، هغې ته وایي حمزه قطعي. تعریف یې مونږ وکړو چې حمزه قطعي هغې ته وایي چې په درج د کلام کې نه غورځېږي، 2 کلمې یو ځای کېدو ته نه پرېږدي او ځان غورځېدو ته نه پرېږدي، نو د 2 کلمو قطع راولي، دې د وجې نه ورته حمزه قطعي وایي. 8 ځایونه داسې دي چې په هغې کې حمزه قطعي راځي. نمبر 1 د باب افعال ماضی صيغه چې کوم ده لکه اضربا، اکرما، دا حمزه چې دی نو دا قطعي دی، دا د 2 کلمو په منځ کې په کلام ویلو دوران کې نه غورځېږي، دې ته وایي د باب افعال حمزه قطعي د خلق وایي. لکه قد افلح المؤمنون، نو قد افلح به نه وایو بلکې قد افلح به وایو، ځکه دا په درج د کلام کې حمزه نه غورځېږي نو حمزه قطعي دی. دارنګې د باب افعال په مصدر کې هم حمزه قطعي دی. اکرم یکرم اکرام، افعل یفعل افعال، د باب افعال د مصدر حمزه دا هم قطعي دی، په درج د کلام کې نه غورځېږي. د باب افعال په امر کې هم حمزه قطعي دی، په مضارع متکلم کې هم حمزه قطعي. نو باب افعال سره گویا 4 خبره متعلق شي. د باب افعال د ماضی حمزه قطعي. نمبر 2 د باب افعال د مصدر حمزه قطعي. نمبر 3 د باب افعال د امر حمزه قطعي. دارنګ د مضارع متکلم حمزه هغه قطعي. د اسم تفضیل مذکر حمزه هغه قطعي لکه افعلو. د صفت مشبه حمزه هغه هم قطعي وي لکه احولو. نمبر 7 د جمع حمزه لکه د جمل اوخ، جمع چې راوړي اجمال، نو هغې کې چې کم حمزه راوړي شي د افعالون په وزن چې کم جمع راوړي شي نو دغه حمزه دا د جمع لپاره راوړلی شو، فلهذا دغه د جمع حمزه به هم قطعي وي. لکه د فلس جمع افلسون چې څوک وي نو دغه کې هم حمزه قطعي راځي. حمزه د استفهام لکه ازیدن عندک، نو دا ازیدن کې حمزه چې کم دی دې ته حمزه د استفهام وي، دا حمزه قطعي دی، دا په درج د کلام کې نه غورځېږي. فلهذا دا مختصرا مونږ ذکر کړل، پکار دا دی چې طلبه کرام دا څیزونه یاد ساتي.
और नور د دې تفصیلی مباحث او نور ذوقي بحث دا صرف کتابونو ته رجوع کړئ. دا اختصارا مو ذکر کړل. والسلام.